जीतू तै 70 बर न्यू कह ली रै, वा मोटे मणियां की माला ल्या दे, बता मैं यार, या माला रटूं तो क्यूकर रटूं, मन्नै तो दिखैं ही कोनी मणि। राम, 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 राम। माँ। राम, राम। चाय ले ली। काम कुम कर लिया? हाँ माँ, काम तो कर लिया सारा। आए, ये किसी चा बणाई सै तन्नै? क्या हो गया माँ? तेरी माँ रांड नै चा बणाणी भी कोनी सिखाई के तेरे ती? तो माँ इसमें चीनी भी कोनी, को दूध ना, यो पाणी उबाळ कै ताता दे दिया। मरूं के मैं इसनै पी कै नै? सारी चीज गेर राखी है माँ। सारी चीज गेर राखी, मैं न्यू ही बताऊं सूं तन्नै, न्यू ही बिसराऊं सूं। बेहदी क्याहें का लखण नहीं, क्याहें का भी। एक काम का भी लखण कोनी, रोटियां का, के साग का, के चाह का। ए माँ, पहले तो मेरी बात सुन, इस दिमाग नै कोई देर आराम भी कर लेण दिया कर। ठीक सै, सारी हाण झिकझिकबाजी ना राख्या कर, कुइयां में का पाट जाएगा यो। और जो तेरा दिमाग पाट गया, तो तेरा किमे हो गया, न्यू समझ ले म्हारा के बणेगा। तो किमे बता दे इसनै बवासन है। माँ, एक भी बताऊं, हैं? क्यों रखा है, वो बता राखी है। मेरी बात सुन, ले, इन बातां छोड़, लाडू ले आ मेरे खातर। ठीक है, अच्छा। राजी हो जा। घर में सारी हाण झिकझिकबाजी अच्छी कोनी होंदी। एक तू ए ध्यान राखै सै जीतू, मेरा कोई नहीं राखता, या तो न्यू जाणै काल मर जी चाहे आज मर जा। तो मेरी बात सुन माँ, या नहीं आई थी ना, उससे पहले चाय भी बनाया करता, सब्जी भी बनाया करता, लेकिन चाहे इब भी मैं ये रसोई के काम कर लां क्या, तो इसनै के काढूंगा? रोळा यो भी तो सै ना। बेटा, तेरे हाथां पर का स्वाद तो मैं खाणा ए भूल गई, तो वो स्वाद कड़ै सै। इसनै तो क्याहें का लखण कोनी, क्याहें का भी, के करूं मैं इसे? माँ, जै इब भी सारे काम मैं ए करूंगा, तो इसका के करांगे? धीरे धीरे सिखाणा पड़ेगा, ठीक है? भाई, ल्याई तो न्यू ए थी, अक सेवा करेगी, रोटी साग बणा कै नै देगी, पर इसनै क्याहें का लखण नहीं, के करूं मैं? ले लाडू। जिसा आवै उसा करण तो लाग रही हूँ। ये सारे खा जे। उसका भरोसा। तू एक काम कर, दिखै सै के करै के नहीं, अपणा काम कर ले, जा। मेरी बात सुन माँ, आजकल यो बहुआं का हिसाब सै, इनके गुद्दी में दिमाग हो सै, ना कड़े रख्या कर, ठीक सै, इसका किमे बिगड़ना कोनी, अर मैं गधे सी नै बिना माँ का हो जाएगा, सीधी सी बात। या तो साची कह सै बेटा। क्यों अक मेरा भी हल्का हल्का छाती में दर्द रहण लग गया। इब जब मैं इसका आज भी पोछा मारूंगा और आज भी कपड़े धोऊंगा, तो इसनै ठा पा जाएगी। अक पहले भी करया करता, इसनै सारा काम आवै सै, थोड़ा बहुत करे सै ना, वो भी कोन्या करेगी। तो इसका के करूं भाई, तू न्यू बता मन्नै। करना तो यो ही है, इसकी मन्नै ही घंटी लेणी पड़ेगी। फिर मैं न्यू सोचूं, क्यों दुनिया नै तमाशा दिखाया। एक आधी भाई इसका दे दिया कर ना गुर्री का तला। ठीक है। ले लिया कर लबड़ धक्का, न्यू बिना मानै कोनी है। क्यों राजी बताए था तो मन्नै खूब समझा लिया। राजी बोल्या तो कोन मानै। मैंने तेरी सारी सुन ली। और उसका के तेरे तक ही है ना, तेरा आगे उससे और कह दूंगा कि तू इन लाडुआं का मजा ले ले और मैं भी छोटा मोटा काम कर लूंगा। हाँ, ठीक सै। अच्छा। हाँ। ले, जमा शर्म ना आई इसनै भी। डब्बा आपकी माँ का हाथ में दिया है, न्यू कोनी इसनै भी दे दूं। अर वा बूढ़ी जमा ए बेशरम, सारे गटकगी, दो लाडू भी ना दिए। आ लेण दे आज भीतर इसनै, फिर मैं देखूंगी, पूछूंगी इसनै के मतलब हो है। अरे सुणै है के? आड़ै आ एक बै। हाँ। बैठ तो जा। बैठण वाले काम तो कोनी राखे तन्नै आज। एक तो यो गुस्सा है ना, इसनै थूक दे। अरे मेरी बात सुन, वो मन्नै तै न्यू कही थी, कपड़े धो दिए, प्रेस कर दिए, मैं सवेरे सवेरे किते काम जाऊंगा, वो काम करया? हाँ, कपड़े धोण नै मैं, लाडू खाण नै तेरी माँ, धुआ ल्यो उससे पे। ये घणी सी बावली बात नहीं करया करै है, उसनै मैं जाम राख्या सूं, ठीक सै। अर तू मेरे ब्याही आ रही है, खराब मेरे खातर वा भी कोनी अर तू भी कोनी। रही बात लाडुआं की, तो बावली तेरे खातर काजू कतली ल्याके दूंगा, क्यों बावली होगी? कद? कद? आज सांझ नै ल्या दूंगा। ये नी, मीठे लफोसे लगाणे छोड़ दे। आगी बात समझ में? ल्याणे होते तो लाडू ले, थोड़ा काजू कतली ले लेंदा। तो एक बात बता, कति साची साची बताइए। हाँ, पूछ। गेरड़े हफ्ते चाउमीन कोन ल्याके दी? बता, बता, बता। कित ना ल्याया, वो भी ना शाम डंडा दे जद मैं सा ल्याया था। तो ल्या तो दी। ये चरचरा फिर मन्नै पसंद तो कोनी, जद मन्नै कह दी। बर्फी ल्याया कर, काजू कतली ल्याया कर, कदे ल्याया है? लाडू ल्या तो तेरी माँ खातर, बर्फी ल्या तो तेरी माँ खातर, वा ए खावै। काम की हो जद कर दे, कर दे, दोनों माँ बेटा लागे रहो, यो कोनी आवै, वो कोनी आवै। सिखाए भी सिखाए, तेरी माँ ने सिखा दे, ना हो तो। मेरी बात सुण, इब माँ तै तो यार राजी बोलणा ही पड़ेगा। इब तन्नै बेरा सै, बाबू की सारी पिलसण कौन राखै सै? माँ राखै सै। अरे आठ भीड़ में 1000, 2000 की, 5000 की भी साथ दे सै, मैं मीठा नहीं बोलूं तो के करूं? हाँ, फिर इसका मतलब तो मन्नै घेटी भींच दे मेरी, वो ही करेंगे सब किमे, मैं किमे करूँ ए कोनी। अरे बावली, जब तेरी घेटी भींच दूंगा तो मेरा के बनेगा रे? हैं? तेरी घेटी भींचेगी ना, उस घेटी का रस्सा मन्नै बनना पड़ेगा। हाँ। तेरे तै बता दी है। तो तेरी माँ के कहवै था, इसकी घंटी ल्यूंगा। अरे वो तो जितो बड़े कहवै था, मातरा के पोचा लगा करता, इब के हाथ टूट रहे, फिर कर लिया कर आपे। अरे तो कहनी पड़े सै, वो माँ सै मेरी, मान्या कर। मैं कद कहूँ तेरी दुश्मन है? फिर तो मेरी बात सुन, देख, अपनी आपस की बात अपनी आपस की सै, लेकिन माँ तै भी कहनी पड़े सै, अर कदे कदे तेरे तै भी कहनी पड़े सै। देख सुणा। हाँ। ल्यावै नै तो दोनों खातर चीज ल्याया कर, अकल्ली खातर नहीं ल्यावै, साफ सीधी बात या सै। इब मेरी बात सुन, मान गया मैं तेरी, दोनों खातर ल्याऊं। इब दो डब्बे दिखेंगे, मान ले लाडू खा ले, मोतीचूर के हैं। बेटा, दूसरे डब्बे में के सै? या बात तो मन्नै भी कह सकै है, लाडू ल्या, ले घाल के दे दे सारयां नै। रे, घाल के देने की बात कोनी, तेरे तै जो चीज ल्याणी थी वो बता दी, ल्या दूंगा। कद ल्या देगा? तो या बात तो पूछूं, ल्याणी हो तो आज ल्या देंदा तू। फिर दिक्कत तेरी माँ नै तन्नै, मन्नै तो किमे जाणे ही कोनी तू। ऐतवार की छुट्टी हो मेरी, हो सै ना, किसे बहाने मैं कह दूंगा, माँ एक बार बाजार में जाके आवां, उस दिन खुआ के ले आऊंगा, बस ये मुद्दा ना बनावे। बना राख्या सै मुद्दा, देख लूंगी। ऐतवार आ गया, शुक्रवार तो हो गया आज, शनिवार अर ऐतवार, ल्याण आला नै देख लूंगी। अब फिर वा सापण आके नू कुंडली मारी बैठी पाओगी, के ल्याया सै बेटा, फिर पकड़ा दिए। मतलब है, सीधी सी बात है, तन्नै कसम खा ली, अक इस लोग की तो बात ऊपर आणे कोनी देणी, न्यू याए बात सै ना? जद मन्नै साफ सीधी दिखण लाग रही है, मेरे तै तन्नै पहुंचणे कोनी देंदे, तो मन्नै के बात कोनी माननी। ठीक सै, जा एक काम कर ले, जा, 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 जा। यो गुस्सा है ना, किसी का गुस्सा किसी पे उतर जाएगा, तेरे तै बता दी। तू चल जा, अपनी माँ तै बतला ले। चल जा, मन्नै तो रे काम करणा है, मन्नै सारी बर काम कर ले, काम कर ले करी जा सै। कदे सीधा माँ तै बात कर ले इस लुगाई तै, लेकिन इसका तो बेरा कोनी कुकर भट बली जा सै। मेरी माँ नै देख के नै, मेरा बाबू नै देख के नै। तो पहले खा खा के हाथी पड़गी और मीठा ल्या के दे दे, पाट जाएगी कदे वा। अरे तो तेरे अरे भुगतणी औखी हो जाएगी, तो हांडे जागा बाहर। चीज तो तेरे पर तमन्ना करना पड़ा फिर इसका। किसे की सुन ले बुआ मेरी, मेरी बात सुन, चीज तो तेरे खातर भी घणी ए सै, लेकिन भीतरे भीतर जले सै। ठीक है। आज बाबू खातर चूरमा बना दिया, आज माँ खातर लाडू ले दिए, तेरे खातर तो किम्मे कोनी आंदा। कड़ाह सै। कोनी आंदा। और तुम ए, चुप हो जा, दिमाग खराब कर दिया। जांदा रहो, देखूंगी, एतवार भी आ जाएगा, नहीं पा गोड़िया तला मन्ने लेना पड़ेगा। इतनी रामायण पूरी होगी हो तो चाय बना ल्या, 4 बज गए सांझ के। देख स्याणा, उस बहू नै कह दे। अर मन्नै तो आज चक्कर आ सै, मेरे तो लाग्गै मन्नै शुगर बध रही सै, डॉक्टर नै बुला ल्या। बहू नै कह दूं, बहू नै कह दूंगा, आंदी फेर कहवेगी, इसमें चीनी कोनी, इसमें पत्ती कोनी। तो कमी छोड़ेगी तो कम होगी, जो ढंग की बणा तो क्यां नै मैं कसर मसर काढूं। कमी तेरे में भी सै, घर तै काढ दूं? के कमी सै मेरा में? तन्नै बनाणा आवै सै किमे? ना, मन्नै के आवै सै, मेरा बणा बणाया खा खा नै तो झोटा सा हो रहा। अरे तन्नै मैं भुगत गया, नहीं किसे बस की बात कोनी थी, किते और चल जा ने, तेरे दो मारा उठ दिखै और दो मारा बैठ दिखै। तेरा घर बसा दिया मन्नै तो बावला। हाँ, दिखे हो। डटा था तेरा, मैं ही डट रही हूँ। तन्नू बता दे एक बात, तू हर बात के ऊपर इस बहू के क्यों पीछे पड़्या करे? अरे क्यां की गैल पड़गी बहू के, बिना काम की इसकी मेरे लेणा लाग रहा, मेरी भी ले लिया कर कदे। मेरे कोनी लेंदा, हक की बात कहूँ सूं, चाय बना देगी उसमें नार, सब्जी बना देगी उसमें नार, रोटी बनाओगी बोले कच्ची है, काली है, ये करके छोड़ेगी। जिसी करै सै ना वा, उसी में कमी बताऊं सूं। बताऊं? अच्छा, मैं ना सिखाई उसकी माँ रांड नै। और ना तो कहूँ थी मैं, मेरा भाई रिश्ता बतावै सै, उसका कर ले, जमा इसी सोहनी छोरी उड़दे मोर छापै थी। पर ना, नहीं बोले ना, मेरा दोस्त की छोरी सै, दोस्त की छोरी सै, आया भाई लपण का, म्हारा कदे का बांध दिया यो झोटा। बहू तो ठीक सै, लेकिन तेरी नजर ठीक कोनी, सोच का फर्क सै। या सोच ठीक हो जाएगी ना, तो बहू अच्छी लगेगी। तो ना फालतू बात करनी और किमे कोनी करणा। और फिर बात तो एक ए है, तेरे बेटी कोनी, तेरे बेटी हो तो बेरा पड़ जाए बेटी के चीज हो है। माँ बेटी तै भी बाध राखूं सूं इसने, तन्ने के बेरा। ओहो, चुप रे पर्चे, भाई शांति बहुत सेवा करे बहू की, रहण दे ने, क्यों खाए खोवै है। मैं तो इतनी भी कोनी कहंदी, अकले बहू नै इतनी भी कहूँ सूं मैं। तो मन्ने के सुपने आ गई, बात कहण लग रहा हूँ ये। सुपने तन्ने कोई रांड भकांदी होगी। अरे वो टिंगर। तन्ने देखी सूं कोई मैं। अरे वो टिंगर, तेरे पल्लू में बड़्या रहे, ब्याह दिया वो। फिर ब्याह दिया तो 9 महीने पेट में राख्या था और जाम्या था। अरे तो बणोवणे, ब्याह पाछे किमे बहू कन तो बतलाण दिया कर, बोलण दिया कर। आजा बेटा, आजा बेटा, के बात है? बहू आ पाछे माँ नै भी डार दे, हैं? अच्छा न्यू बता, इसा स्याणी स्याणी बात करण लग रहा था, हैं? मैं भी तो बहू आई थी, तन्ने मेरी कदे सुणी थी? तेरी माँ का लुगड़ी में न्यूए पड़्या रहंदा था। अरे रहण दे, जवानी की बात ना याद दुआवे। जब तू ब्याही आई थी ना, तो मैं तेरे बहुत लाड करे थे। लाड लड़ा करदा था, खेत में पेली राख्या करदा 24 घंटे। मैं तो टाबर भी खेत में जाम जाम ल्याई सूं, टोकरियां में घाल घाल कना। तो तेरे गेल लाग्या रहा करदा खेत में मैं। ओ, लाग्या रहा करदा गेली। अर नू बता, लाड ना करदा, ते होरी कुठला सी नहीं होगी तू। ये बीमारी तै फूल रही हूँ मैं तो। ओहो हो, खाखा फूल रही है। इतनी दवाई खा सूं, उती आ जाणा मेरी बीमारी, जब तेरा लाग जा ना तो तन्ने बेरा पट जा। वैसे, इब लगा दी बीमारी मेरे। ये दवाई खा खा के मन्ने तो न्यू भी ना बेरा, इस ताला की ताली कड़ै धरी सै अर कड़ै नहीं, सारा छाण मारी, कित्ते नहीं पाई। ताला खातर ईंट खोल ले आओगी, इब नू कह दूं ना, मेरा सिर फोड़ दे, तो ओड़ खोरा ठा के ले आओगी। वो तो इब कह दे, इब ल्या के ना फोड़ दूंगी। और मैं तेरा सिर फोड़ूं अर ना, तो ओड़ हट्टा कट्टा तो पावै कोनी, अर खाट में पड़्या मूतर। ठीक सै, इब तन्ने भतेरी कह ली, अर मन्ने सुण ली। मैं तन्ने ये कहूँ सूं, इस बहू नै घणी पीछे ना पड़्या कर, अर बनाणा कोनी आंदा, तो धोरै बैठ के बनवा लिया करे। एक बात बता, ये न माथा कच्चे पली के इस बहू नै, और हांडी जा, ठीक सै फिर। तो मैं कहूँ सूं किमे काम ना हो तो धोरै बैठ के बेटी इसमें जीरा गेर ले, बेटी इसमें चीनी पत्ती गेर ले, बता भी दिया करे। इसकी माँ रांड नै किमे कोनी सिखाया। देख, बोलणा अड्डा है, तेरे कौन माथा मारे, करी झाड़ है। भला तन्ने समझाणा और उठे लो बिठाणा। एक चार बात सै, चाह मांगी थी, वा को दे ही ना। फिर बनवा ले बहू पे, मैं तन्ने चाह बना के नहीं दूंगी, तेरा मुंह छाड़ूंगी, ताती बळदी। कुआं में पड़ और झेर में लिकड़, ठीक सै? कुआं ना पड़ूं, तेरे बरगा नै गेरया करूं मैं कुआं में। फालतू बात हाँ बिना काम की। न्यू नहीं कि इसने डॉक्टर नै बुला कर इसने भी दिखा दे कोई सुआ दवाई किमे तो दिवा दे, मेरा कोई नहीं भाई, कोई भी। वो छोरा भी इस बहू के मैं चाला सै, को छोरा बूझे ना, को बाप बूझे ना, और बहू का तो कहना ही के। चलो, बन तो गया काम, सारे दिन गधे की ढाल लागणा पड़े। ए, वा कहवै थी प्रियंका, फोन कर लिए, असली बातें कर लूं, बखत ते काम बन गया तो। बेरा ना काम करे के करे। हेलो। हेलो। ए, ठीक सै के प्रियंका? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता। बढ़िया है बेबे, के कर रही सै? कुछ ना भाई, आराम कर रही थी, तू बता। ए, मतलब काम धाम करके ही फुर्सत मिली मन्ने तो, तन्ने बेरा सारा दिन धंधा पीटना पड़े। तू धंधा पीटे है? और? क्यों, तेरी सासू ना करवाती काम है? सासू का नाम ना ले, उन्हें खाण ते फुर्सत मिलेगी जद तो। के मतलब? मतलब शुगर की मरीज तो अनु पहले ही सै। हैं? किमे भी हो, जीतू रे, ल्याइए लाडू, जीतू रे, ल्याइए बर्फी। सारा दिन मीठा खावा, हाथी की ढाल और फुटण हो रही बेबे। अच्छा है। मेरे तो टाइम तेरे गेल भी तो, तेरे गेल मेरे आली बन रही है, मेरी सासू भी तो न्यू करया करती। आए फिर तन्ने मन्ने तो इलाज बांध दिया। के इलाज बांध्या तन्ने? हैं? के इलाज करया फिर तन्ने? देख बेबे, बता तो दूंगी, पर मेरा नाम नहीं आना चाहिए। तू बावली के, तेरा नाम ना आना चाहिए, मन्ने आप पीछा छुड़ाना इस चीज से। अरे यो के करण लाग रही सै? टाइम भी देख्या सै? इब टाइम मिला है तन्नै मेकअप करण का? के सै? तो के सै स्याणी यो? छोड़, मारेगी के? चुप, सुन। माँ, माँ, छोड़, माँ, माँ, ए माँ, माँ, ए माँ। बाबू, बाबू, बाबू तो नींद में। माँ, ए माँ, माँ, वो, क्या हो गया? उसका बिरान क्या हो गया? किसका है? उसका है। क्या हो गया? तू आराम तै बैठ एक बार। के बात सै, मन्नै बता। अरे कुकर बताऊं, बेरा कोनी के बाल खिंडा रही है। अरे बता क्यों रहा है? बता क्यों रहा है? बाबू, उसका बेरा कोनी के हो रहा है, बाल खिंडा रही है मेरे घेटी पीछे। माँ, मारेगी माँ मन्नै। चाल तू, मन्नै मारेगी। इसी बात कर रहे छोरा। मैंने को मन्नै मारेगी। बेरा कोनी के हो गया, पहले हम तो मेरा है, मेकअप करण लाग रही थी। मैं खा रही हूँ, के करे आधी रात नै? सीधा मेरा गला पकड़ लिया, के बोलण लाग रही सै, लाडू, बर्फी, फलाना देख। रुक जा, स्याणी, मनीषा। कोई सुपना सपना आ गया बेटा? सुपना कोनी ना माँ, मैं बावळा सूं के? सब क्या करो? ना चाल, चाल एक बार, माँ चाल, वो मन्नै मारेगी नहीं जी, बेरा पाटेगा तुमने। आ जाओ, तावळे आओ। आ जा, के कस। रात के 12 बज गए, छोरा भी अब तक कहाँ पर है? चलो, लोग रखी, अभी ठा के ना जा घर बार में। तमे जाओ, आगे तमे जाओ। ये देख लिया। ना। अरे देख, ये माँ। दो। सुत्ती। तो चेत में हो ले, तन्नै सुपना सपना आ गया बेटा कोई। माँ, मैं झूठ कोनी बोलता, सपना कोनी। अरे तो झूठ तो कोनी बोलता, तो यो के सै देख ले। हाँ बेटी, ठीक सै? हाँ, ठीक, माथा मुड़े। ए, हम के, जाके हम बोला, बाबू, उसमें न्यू आ गया, उसमें न्यू आ गया। क्या रहा है? बेरा कोनी के हो रहा सीनू का? बाबू, मन्नै कोनी बेरा है बे, घेटी भी चला रही थी, बोली, तन्नै जान तै मारूंगी। किसी बात करो थम, मैं तो सुत्ती पड़ी हूँ, कोई आई थी। ये सौदा के सै, मन्नै कोनी बेरा बाबू भाई, माँ की सूं, या मेरे गैल करी सै इसने मेरे गैल। जो दिखायो। बाबू देख, मेरी बात सुण, चाहे जूत मार ले कितने भी, मैं कोनी सोऊं इसके धोरै, सीधी सी बात सै, मैं थारे धोरै सोऊंगा। सुण तो के कह है, थारे धोरै सोऊंगा, मैं और दे इसकी बात है। तू ये मन्नै मार देगी ना, जान तै बेरा कोनी इसके, ये भी कुकर इसने रूप बदल लिया। बावली बात क्या करो तुम? हमने क्यों मारूंगी मैं? टाइम दे 12 बज रहे हैं, हमने भी सोण दो और तुम भी सो जाओ। आ जानी। बाबू। क्यों हो गया थारे? अरे मेरे क्या होता, तेरा ऐसा कि मैं ऐसा वो। सो जाओ ना, क्यों नींद खराब कर दी? माँ बाप ने बुला के लिया, न्यू मेरा तो। मेरी बात सुन तो, मैं सो जाऊंगा, पर ना, पर सो जा। स्याणी, वो छोड़ ना बोल ने, वा रोण लग रही है। कित जा सै? अरे जावां कित्ते, मेरी बेबे के लिए लड़ाई हो रही है उड़ै, अर पंचायत सै। ये बेबे नै भी रोज लठ फंसाई राखा, दुराणी जिठाणी है के सींग फंसाई राखा। हाँ भाई, न्यू बता के ब्याह में जाणा था। बाबू नहाण लाग रहा था। बेरा कोनी, जब मैंने 1 घंटा पहले कही थी। चल, चल, फिर चल, हाँ, सुने। हाँ। उड़ै लड़ाई हो रही है पंचायत सै, तो उड़ै की फैसला करवाया वहां जाके। मैं भी चालूं के फिर? तू के करेगी घर में, फिर बहू एकली रहेगी। या बात भी सही सै, या एकली रह जाएगी। मैं जी तू जाया वहां, हाँ, ठीक सै, तू फिर मिलाइए। ना, न्यू सा रोला हो रहा था, बड़ा फर्क सै, जल्दी चल। अरे फर्क तो सै, फिर पंचायत आदमी की लुगाई है कोनी। ठीक सै, तो जाया हो थाने। चलो भाई। चल, आजा बाबू। ए, सीनू, ए, सीनू। ए, सीनू, ए, मैं तेरी माँ सूं। मैं तेरी भी माँ हूँ। के बात? पोता ब्याह लिया, पत्तल भी ना दी मेरी, हैं? आप आप गटके खा है। ए, ए, मन्नै छोड़ दे। पेड़े ए, मन्नै छोड़ दे। ए, मैं तेरी काली गां सूं, छोड़ दे। पेड़े खाऊंगी। ए, मन्नै छोड़ दे। ए, छोड़ दे। बोल, पेड़े ले आओगी ने? पेड़े ले आऊंगी। ए, मन्नै छोड़ दे। ए, मैं ल्याऊंगी, तू कहेगी वही ल्याऊंगी मैं। ए, छोड़ दे मन्ने। हाँ। ए, तू कहेगी ना वही ल्याऊंगी मैं, कहेगी वही दे दूंगी मैं तन्ने। वो तो ल्यावेगी। अर मेरी बात सुन, काम भी तू ही करेगी। हाँ, हाँ। तेरी सासू सूं मैं। हाँ, मैं कर लूंगी। मन्ने नहीं कहोगी किमे भी। ना, किमे कोनी कहूँ, मन्ने छोड़ दे। मन्ने छोड़ दे। देखो, जान दबा दे। भाज ले बुड्ढी, भाज ले, कड़े भाजेगी। तेरे बरगी पे काम करवाया है, वो तो तेरे पितर भी काम करेंगे। ले बेटा, कई दिन हो गए उनने भी, आप ही गए तो फैसला हो गया। अरे बाबू, बढ़िया काम हो गया, फैसला करवाया है। अरे, यो के है? ए बेटा। अरे माँ। ए। के होया माँ? अरे डट जा। मार करी रा। बेटा तो चोखी, अरे बेहूदी गाल से यार। मार करी रा आज। अरे लुगड़ी कित तेरी? अरे मैं तो सब किमे छोड़ आई, मेरी जान मसां बचाई सै मन्ने। किसने भेज दी? अरे उस बवासा ने रे सीनू। रे सीनू ने मार करी माँ, मेरी घेटी भींच दी, मेरी सारी तो कूहड़ी टूट गई बेटा। सारे मेरे गोडे फूट गए, मेरे ऊपर बैठ गई वो। एक तो ये रोना बंद कर ले। पर काल यो छोरा, अर आज तू, थारे में के बढ़ रहा है? ना, एक कोनी रहा। मैं साची कहूँ सूं, मार करी इस बहू ने, मेरी सारी कूहड़ी फटी पड़ी सै और मेरी घेटी भींच दी उसने। मन्ने इसा लग है, तेरी माँ ने सुपना आ गया भाई। बाबू, यो सपना कोनी। मैं कोनी जाऊँ, करने पड़ू, मैं कोनी भाई, मैं ना जाऊँ। किसी बात करे स्याणी। एक बार देख, भीतर चल, भीतर बात करांगा, हम आगे ना, तू चिंता ना करे। आजा। अरे एक मिनट बेटे, इतना ढोंग करना अच्छा कोनी होंदा, काम ना करना बता दे मेरे ती। यो तेरा बाबू तो न्यू करे भाई, मन्ने तेरी सूं ले। देख माँ। मैं मार करी थी उसने, गोडियां नीचे दाब ली मेरे, सारे सबके मैं फूट गए। मेरी बात सुन, कल मैं भी न्यू रोऊं था ना। एक माँ, इसमें किमे अरे डट जा। मन्ने बेरा है इसका पूत सै तू, बिगाड़ रख्या है पूरा। अगर थमने इकट्ठा रहना ना माँ बेटा ने, तो साफ साफ कह दो, हम न्यारे कोनी रह सकते। ये बहाने ना बनाया करो। अरे बाबू, बहाने क्यां के? ये माँ पे तो भरोसा कर ले, मेरे पे तो नहीं तो मेरे तो चार गुद्दी में टेक दिए थे, मैं तो समझ गया था बात। ना, उसमें किमे सै, तो मैं भी रहूं सूं घर में, मेरे किमे कोनी होंदा। हमने कोनी बेरा, देख, माँ है, माँ झूठ कोनी बोले, मन्ने बेरा सै। तो सुन, वा घरां ए पाओगी ना? हाँ। चल दिखा मेरे ती, आजा। चल। माँ, मेरी बात सुन, माँ क्या नहीं ना, आजा। हम दोनों सां, यो बाबू खड़े, आ तो जाए। आजा। आजा। ना, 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 आजा, रो ना। आजा, भीतर आजा। कदे माँ अर कदे बेटा, इन्हें बहम पा रहा है। सीनू ए। नहीं। ए सीनू। हाँ बाबू। देख यार, क्या हो रहा है इसका? माँ, तेरे क्या हो गया? या न्यू कह सै अक मेरे बहू ने मारी, नीचे गेर दी मैं। क्या हो गया माँ के? माँ, यो किसने हाल बनाया इसका? देख, या मैं थारे ते पूछूं, ना चप्पल पहरा मन्ने, सर पे चुन्नी, माँ भीतर थी, बाहर क्यूकर चली गई? अरे घर में थम दो थे, हैं? सवेर की बाहर लिकड़ रही सै, गेट के धोरे बैठी, तन्ने एक बार भी न्यू कोनी अक मेरी सासू कड़े सै। मैं तो कमरे में सुती होगी, चाह दे के आई थी। अरे सुन। करण लाग रही थी घर का। या बहू कहण लाग रही, झूठ बोल रहा है। या झूठ बोल रहा है, मेरी माँ झूठ बोल रहा है। ये बहानेबाज सै। मैं झूठ कोनी बोलती। अरे तो यार, ये स्यामी खड़ी दिखण लाग रही। तो माँ हो के गया, न्यू तो बता दे, न्यू क्यूकर रो रही, रो क्यों हर? बेटा, ये दोनों बेटा पागल हो लिए। रात ने यो आया भाज्या, इब या न्यू कह मेरे बहू ने मारी, रात ने यो मेरे बहू ने मारी, बहू कह तो हो गया। मन्ने मारी? हाँ। ये बात करे बाबू, इतने तो काम भी ना होया घर का। घणी बकवास ना करे, सच्चाई बता दे। कहना सही कहूँ तो घर का काम भी ना, मैं माँ के ऊपर, माँ के आगे तो सांस कोनी काढूं, मारने तो दूर की बात है। भाई, मैं झूठ कोनी बोलती जी। अच्छा, इब मन्ने बेरा पट गया इसकी बात का। ये इसने घर ते काढना चाहो है ना, न्यू बेरा न्यू कोनी लिकड़े, तू ढोंग कर दे, आपे काढ देगा। माँ, बता दे, फिर भी भाई मान ले, के बेरा भाई डर भी गई हो। बेटा, मेरी घेटी भींच दी यार, न्यू करण लागी, मैं तेरी सासू, पत्तल कोनी काढी, तन्ने यो कोनी करया, वो कोनी करया, तन्ने छोरा ब्याह लिया। सपना आ गया होगा माँ ने। ए, ठीक सै, जा भाई, ले जा भीतर। आजा माँ, कोई बात कोनी, आजा, मैं आ गया नहीं। आ जाओ बाबू, चाय पी अरे लो। बेटी, मेरी बात सुन। हाँ बाबू। देख, वो तो गए भीतर, अगर किमे बात सै ना, तो मेरे साथ साथ बता दे, के बात सै। बाबू, इसी किमे बात हो तो मैं बता देंदी। किमे बात कोनी? ना। तो मन्ने इसा लागे डर है, ये माँ बेटा सुपने आ जाए इन्हें। सुपने आंदे होंगे बाबू, मैं तो के मानना कोनी, फोन में भी फिल्म भूतां की देखेंगे ये। बाबू, के बताऊं मैं तो। तो ठीक सै, दो कप चाय बना दे। तन्ने शर्म कोनी आंदी? ए, बेटा। माँ पै चा मांगे तू? इतनी हिम्मत तेरी? मेरी माँ? ये तो मेरे बेटे की बहू सै। जेपी पागल हो गया के? और ये मूछ बध गई, तो ये माँ ने भूल गया? बेटी, मैं तेरा सुसरा सूं। एक मैं अरे, बेटी बेटी कह माँ ने? मैंने जित्तू! बोले, क्यों बोले? जित्तू, सुना के? बाबू, अरे, बाबू, क्यों है? क्यों है? ठीक सै के? अरे, या, पहले सास या, मेरे घेटी भींचे थी भाई, घेटी भींचे थी मेरी। तेरी भी घेटी भींचे? हाँ, स्याणी। ना, तो भी पता तो झूठ बोला सामी माँ। ना, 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 तू ठीक कहवै थी। अरे भाई, तू भी ठीक कहवै था। ये मन्ने बेरा पट गया। सच्ची सै किमे इस बहू में। माँ, एक बार इसने तू भीतर लेके जा। खड़ी, खड़ी, खड़ी हो रे। और इधर भीतर लेके जा। बाबू, खड़ा हो, खड़ा हो। भाई, खड़े होने की बात सुन, तू मेरे पे उठे कौन सा? एक बार मेरी बात। भाई। देख, मन्ने कही थी ना जी, मेरी बात को भरोसा कोनी करया। इसमें किमे न किमे अड़ंगा है, किते न किते दिखानी पड़ेगी, चाहे तो डॉक्टर के दिखावां, भाई, किते न किते भूत सुन, मेरी मान ले। डॉक्टर कोनी, मेरी जाण की एक प्रोफेसर साइंटिस्ट है, वा सारी जाणकार है। मैं उसने ल्याऊंगा, वा बता देगी इसमें के अला बला है। बता देगी वो? हाँ। इलाज भी कर देगी? भाई, वा सारे काम कर दे है, बहुत चौड़ी मानोड़ी प्रोफेसर है वा इन चीजां की। देर कोनी करां, नहीं नाश हो जाएगा घर का। खड़ा। अरे। कोई नहीं, आराम ते, आराम ते। म्हारे घर का उठ लिया उठ मटीला। कदे छोरे गेली होई, मन्ने कोनी मानी, बुड्ढी गेली होई तो मन्ने कोनी मानी, काल मेरे गेली खुद बनी है। जब मन्ने बेरा पट्या, आपका नाम मशहूर है, जब मैं आप धोरै आया हूँ जी। इसा के हो गया अंकल उसके? बेरा कोनी तो आप बताओगे, मैं क्या बताऊं? वो तो मन्ने देखना ही पड़ेगा, न्यू थोड़ी बेरा लगेगा। बेटा, तू किम्मे कर, फिर म्हारे घर की सल्ला घाल दे। कोई ना अंकल, आप टेंशन ना लो। चलो, चलो। छोड़ दे शिवू। यानी सारी शिवू, छोड़ दे। सारी बात, क्या बात है? सारी बात मानू। समझ में नहीं आती, पर के हो रही? देखियो जी, देखियो जी। ये छोड़ दे शिवू। ए बहू, छोड़ दे। ये छोड़ दे। छोड़ इसने। तू कौन है? बेटा, बोले। मैं कौन हूँ? वो तो मैं अपना आप बता दूंगी। देखियो जी, रोज मैं ना डरूं इनते। कितना करेगी, कर ले। जी, थारी बहू पागल हो रही है, तो इसने पागल खाना ले जानी पड़ेगी। जी, तू पागल हो रही है? हाँ। मैं भी न्यू करूँ। अरे, बावली वाली बात क्यों करा है? बेटा, एक काम कर, एम्बुलेंस ने बुला। हाँ, पागल खाना छोड़ के आवांगे इसने। सुना, पागल कोन्या मैं, वो तो मैं माँ ने सबक सिखाण खातर करूँ थी। सबक मतलब? वो मेरी सहेली बोली, मेरी सासू भी न्यू करे थी, तो मैंने उसके सिखा में कर दिया। यानी कि यो तेरा सारा षड्यंत्र था, वो एक ढोंग था। और के, किमे भी। बाबू, आज ना बोल रहा है। अरे छोड़, सारी गलती इसकी सै। मैं कह्या करता, अगर बहू पर सारा बोझ ना गेरे, गेल लाके करवा दिया कर, देख लिया होगा तन्ने। देख लिया मन्ने, तो फिर इतना पाखंड रचाण की के जरूरत थी तन्ने? तो आंटी, आप भी तो करवा सको काम। इसने तो नाटक ही करया है, जब रियल में हो जाता तो क्या करते आप? बहू बेटी हो सै, अर गेल लाके काम करवा कर उसके, न्यू कोनी, और सबकी निश्चय करवाओगी। अर किमे भी खाण की जगह कल्ली खा लिया करदी। बेटी, मैं देख्या करदा, इसकी हर चीज में नुक्स काढणी, हर चीज में बुराई करणी। इब कर ले बुराई, तो सच्ची हो जा ना, तन्ने बेरा पड़ जांदा। स्याणा के करूं, वा लुगाई बैठ्या करदी ना, जिद वा बड़ाई करदी अक हम तो किम्मे भी कोनी करदे काम, हम तो उरे ते गिलास ठाके उरे भी को धरदे ना। अर जिद उन पर रोब जमाण की मारी, फिर मैं भी काम कोनी करती, जै की मारी। ना, एक बात बता माँ, कम से कम थोड़ा बहुत तो सोच ले रे। अरे अड़ोसी पड़ोसी दूसरे का चक्कर में, दूसरे की सीख में, और तू तेरा घर खराब करने चाली थी। पर तन्ने बात कोनी सुनी है, बोला सीख तो पत्थर ना पाड़ दिया करे, और वा बन गई तेरे गेली। स्याणा, मन्ने भी माफ कर दे, मन्ने भी माँ गेली गलत करया है। अरे बेटा, तेरी गलती मानूं मैं, तेरे पे काम नहीं बना था, तो तू हमने बतांदी, कहंदी, ये ढोंग करने अच्छे कोनी होंदे। बाबू कहा करदे ने, फिर न कदे सुनी तो कोन्या। चलो, और मैं आपका जी बहुत धन्यवाद करूँ हूँ। ठीक सै बेटी, इब सन मैं तेरा बराबर काम करवाया करूंगी, हाँ? बस थारा समझ में आ गई, वाह ठीक है। इब इनने ही समझा दियो, मेरी तो किमे फीस कोन्या हो रही। राम राम जी। राम राम जी सारा ने। जी, आज हमने आज दिखाई स्टोरी, तो इस तै के दिखाया हमने कि आजकल की बहू है, काम तै डरदी, और क्यूं सिखा दे हैं, हम तो ढोंग कर ले हैं, मेरे भूतनी आगी, वो होगी, ये सब कुछ कोनी होंदा, ये सिखाई बातें हो हैं, तो हम तो सबने एक बात कहा हाँ। अर सासू भी सहयोग करे, बेटी बना कर राखे जिद्दे काम चालेगा। सासू बहू मिलकर रहवेंगी जिद्दे काम होगा, नहीं तो नुए ढोंग होगा, नुए सासू पिटेगी। बहू सासू ने माँ कहवे अर सासू ने बेटी कहवे, तब घर चाल्या करे। तो जी, हमारी छोटी सी कोशिश है, किसी के लागी जरूर बताइयो। इसी के साथ जय हरियाणवी, जय भारत। लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। जय श्री श्याम।